दाई वो, हमर मन के चैनल ला सब्सक्राइब नहीं करे। ले ना संगवारी हो, हमर गुड्डू के चैनल ला सब्सक्राइब कर देवा अउ बाजू के बेल आइकन ला घलो चपक देवा। कैसे रे लक्की तोरई, बड़ दिन हो गे यार, कांवड़ यात्रा जाबो कहत कहत अभी तक नी निकले हन। चल ना यार जाबो, सावन ह निकल जही नहीं ते। हाँ भाई, हाँ, जाबो यार, जाबो। ए लक्की भाई, तोरई भाई, महू जाहूँ यार, महू लेगहू ना। अरे हाँ भाई कांदा, लेगबो, लेगबो, काबर नी लेगबो जी। आखिर शंकर भगवान सबके भगवान हरे भाई, प्रेम से जाबो, प्रेम से आबो, मस्त गीत गात जाना है, गीत गात आना है। जय शंकर भगवान। हो चल रे कांवड़िया शिव के धाम, बोल बम, बोल बम, बोल बम, तेरा कुछ न लगेगा मोल। शंभू, शंभू, शंकर महादेवा, शंभू, शंभू, शंकर महादेवा। हाँ, त ए साल कांवड़ यात्रा में कहाँ जाना है? हाँ भाई, ओकरे बारे में सोचत हन यार, कहाँ जान? तुमन एकाध ठक आइडिया देना, कहाँ जाना चाहिए? मैं ह कथों, हमन ह उज्जैन जाथन, उज्जैन। नहीं यार, उतना लंबा नहीं जान, तीर तखार में जाबो। हाँ, त कहाँ जाबो, कहाँ जाबो? राजिम, कुलेश्वर महादेव जाबो का? हाँ, कुलेश्वर महादेव जाबो, रुद्रेश्वर महादेव जाबो। त कब निकलबो यार कांवड़ यात्रा बर? अरे भाई, कल से निकलबो, कल से। सुबह सुबह मस्त एकदम जयकारा बोलात जाना है अउ जयकारा बोलात आना है। बोल शंकर भगवान की जय, बोल बम, बोल बम, बोल बम, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम का नारा है, बाबा का सहारा है। गांव गांव में तरिया है, भोलेनाथ तरिया है। हर हर महादेव, हर हर महादेव। अब मैं हर हर महादेव बोलूँ ना, त तुमन ह घर घर महादेव बोलू। हाँ, हाँ, हाँ भाई, हाँ। हर हर महादेव, घर घर महादेव। ए आगे वाले, बोल बम। पाछे वाले, बोल बम। ए नीचे वाले, बोल बम। ऊपर वाले, बोल बम। घर घर में आलू है, भोलेनाथ दयालु है। हर हर महादेव, हर हर महादेव। जय जोहार संगवारी हो। अभी सावन मास चलत हे, जेमा शंकर भोला के पूजा करे जाथे, ओला जल चढ़ाए जाथे। अउ गांव गांव के आदमी मन ह शंकर भोला ला प्रसन्न करे बर कांवड़ यात्रा में निकलथे। त हमू मन ह शंकर भगवान ला प्रसन्न करे बर कांवड़ यात्रा में निकले हन। त आप जम्मो संगवारी मन ला सावन सोमवारी के हार्दिक शुभकामनाएं। जय शंकर भोला।